जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं अनुरिमा शर्मा। देशवासी मन म राष्ट्र प्रेम के भावना ला जागृत करे बर हर घर तिरंगा अभियान आज ले चालू हो गे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह सबो देशवासी मन ले 15 अगस्त तक चलइया ए अभियान म भाग ले बर अउ harghartiranga.com website म तिरंगा संग फोटो अपलोड करे के अपील करे हे। एती छत्तीसगढ़ म घलो हर घर तिरंगा अभियान ला उत्साह संग मनाए जात हे। केंद्र सरकार ह प्रदेश के तीन झिन पुलिस अधिकारी मन ला एक्सीलेंस इन्वेस्टिगेशन बर ए बछर के यूनियन होम मिनिस्टर मेडल दे के घोषणा करे हे, जेमा सब इंस्पेक्टर नीता राजपूत, सब इंस्पेक्टर आशीर्वाद रहटगांवकर अउ इंस्पेक्टर नवीन बोरकर शामिल हें। लोरमी के विधायक धर्मजीत सिंह, पूर्व आईएफएस अधिकारी एसएसडी बड़गैया अउ धीरेंद्र गिरी गोस्वामी आज भाजपा म शामिल हो गे हें। ए मौका म केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया, पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह, प्रदेश अध्यक्ष अरुण साव अउ नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल घलो मौजूद रहिन। जांजगीर चांपा जिला म आज भरोसे का सम्मेलन कार्यक्रम राखे गे रिहिस, जेमा कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष अउ राज्यसभा म नेता प्रतिपक्ष मल्लिकार्जुन खड़गे ह 467 करोड़ रुपया के कई ठिन विकास काम के लोकार्पण अउ शिलान्यास करिन। आजादी के अमृत महोत्सव के चलत प्रदेश म ए बेरा मेरी माटी मेरा देश ये अभियान चलाए जात हे। इही कड़ी म केंद्रीय संचार ब्यूरो प्रादेशिक कार्यालय रईपुर के तत्वाधान म बिलासपुर जिला के नगर पंचायत बिल्हा म काली ले 3 दिन वाले मल्टीमीडिया चित्र प्रदर्शनी राखे जाही। प्रदेश म परन दिन स्वतंत्रता दिवस ला देशभक्ति अउ उत्साह के संग मनाए जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राजधानी रईपुर के पुलिस परेड ग्राउंड म राखे गे बड़का समारोह म झंडा फहरा के परेड के सलामी लिही। स्वतंत्रता दिवस के पहिली काली 14 अगस्त के स्वतंत्रता दौड़ राखे जाही अउ रईपुर जिला के अटारी स्थित स्वामी आत्मानंद शासकीय अंग्रेजी माध्यम आदर्श महाविद्यालय म प्रवेश के आखिरी तारीख काली 14 अगस्त हरे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।